कमरियो से पत्थर बोला मुँह हमार कमरियो से पत्थर बोला। चला जल्दी झाड़ के आसन लगाओ, हम ध्यान में बैठा तानी। गोहकी आवे के टाइम हो गेल बा। बाबू साला पगला आ गई। रोज बोरा बिछा के बैठ जाता आ कहता गोहकी गोहकी ना हमर जूजी आई। ऐसे बढ़िया तो हम लोग के छिलिए के कमा लेत रहनी है। उमे लगानो ना लागत रहलो। 3 रुपया के रे जरा 2 रुपया के बोले कम से कम रोजी रोटी चलत रहलो खनु। ए साला हटो ने, जाके गुल जलाओ। देख कैसे हम गोहकी के बुलावत तानी। अरे चोर लाग यार हमर गांव फरवाइले में चोरा लगे बाबू ना करी बीच काहे बा। छोड़ दे चोर ना आ गई निसा। गाभिन बाबा हम बड़ी समस्या में बानी, हमरा समस्या के दूर करी। ये समस्या ना लार दूर करी। ई साला खुदे समस्या में बैठल बा, अपने भूखे टाटा हमरो के सुखैले बा। चला समस्या ना तपस्या बोल तपस्या। हां उहे बाबा उहे बोले में लभरा गइल ख। ए बालक सो अब तोहनी के बताओ, तोहनी के का समस्या बा। बाबा देखी ना एकरा भूत धलेले बा, कोनो उपाय को के भूत के हटाई, हमरा बड़ा डर लगता। ए रामा जोरे छावड़ा हई हेतना नया नुचर छौड़ी के भूत कहाँ धले लौ। ई तो हर बहिन हौ का? ना हो सुकटल का बाबा, ये हमर बहिन ना हो, ये हमर मालू बा। अरे मूर्ख प्राणी, तू हमरा के बतैबे कि एकरा का भेल बा। हम अंतर्यामी बाबा हई, हम भूत आ भविष्य के बारे में सब जानी ले। हम अपना दूरबीन से देखतानी कि तोरा पर घोर मुसीबत आवे वाला बा। दूरबीन बताओ साला दूरबीन रखले बा, हम भूखे टटातानी। अच्छा हई कहूं कि असन के चल जाए तो चोरा के बेच देम, कुछ तो पैसा हो जाई। बाबा चुप मत रही, बोली कैसन मुसीबत आवे वाला बा। बच्चा हमर दूरबीन बतावता कि तू पिटाए वाला बारे, एकर बाप मातारी आवे वाला बा। बाबा हमरा के माफ कर दी। बाबा कोनो रोवे उपाय बताई कि हम का करी। उठ बच्चा उठ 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 उठ। उपाय कहीं को बा कि तोरा यहाँ से भाग जाए के होई। ठीक बा बाबा, हम भाग जाता नहीं। चला हाँ बाबा। उ तो भाग गेल। ले चले कर भूत झाड़ी आ कुटिया में भोग लगाई। बैगन जय हो हर हर के माई, भर भर के मसान। अबे साले। सतुआ हाँ गाई पिसान। अबे साले। मंगर के राती राती, घर के बाती बाती, बैगन। शाम के जइए आ राती खानी कुटिया में आइए। ताक ताक हट ने भूत बेटा, हमरा कौन भूत उत नहीं धइले। हम उचरवा के देवे के डरे नाटक करत रहनी हम। देख बहनी के टाइम बा, अब बहनी खराब मत कर। दे दे आजो एक गार सुट का तोरा कथी दे दी रे। चुप भोसड़ी, हम 150 रुपया के बात करत रहनी आ तू मार देलू हो। ए चला टोकले कथी बारे, पकड़ भोसरी के ले चल कुटिया में भोग लगावल जाओ। पकड़। ए चला हाँ बाबा छिड़ी तो बड़ी जोर से धकेल के गेल हो, देह हाथ बड़ी दर्द करता। हम सुततानी तो निमन से हमर देह हाथ तू जात दे। ठीक बा बाबा, लेकिन वो भोसड़ी के कौन भूत धइले रहल? अरे चला तू थोड़े जाना तारे, वो भोसरी के छिनर झप भूत घोपड़ी धइले रहल। हम सुततानी तो हमर देह दबाओ। ठीक बा दबाओ साला बड़ी दर्द करता है। अरे बाप रे बाप। दबा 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 दबा। एकरा के कहिए से कहतनी कि चल केहू के खेत में कमा धमा के खा लियाओ, तो ई त खाली माल के चक्कर धइले बा इनकरा माल के। ए साले के नाती सब पिला जब काशी चल जाई त हाड़ी का लौड़ा ढूंढी। दे दबा। ए झुलन बा तनका खुरपी दे, बुछावड़ा में हगले बा, उहे काट के बीगे के बा। का ओदे टटिया में बजाई ना ले ली।
बात बजे आजकल मुंह फुलाले रहत रु ठीक से बोलत बतियत नहीं खू। ए बहिना का बताई रउआ से भीतर के मार भीतरे सह के रहतनी। ए झुलन बा कहे के का चाहत रु तनी चिर फाड़ के बतावा। हम ही तुनु बानी के सुनत थोरो बा। का कहीं ए बहिना से जिया पर रोह जतनी छछना के जवानी हमर रोह जता छूता आ झूठो नहीं के करत लड़ पूता। ए झुलन बा हमरा तो शौक होता तोर मर्द मौगा बका। अरे ना ना हमर मर्दा उतना बड़का नहीं के मुचियार पैंटा में रखले बा इतना बड़का हथियार हम देख ले बानी। हां तो खाली उ देखई भर बा कहियो कटली बा। अरे बक ना ये दीदी। हाँ तो यही से कहतनी हमर बात मानो। एक जंगलवा में गाभिन बाबा बड़न कितने जने के मुंह दाब के पीठ फुला दिल बड़ा। चलो तू करवा लो 9 महीना खिलावत रहियो। मांगे झोकार दम सौतीन अपना भतर के रहते हुए दूसरा के किला पर बैठ के जाई ढीला करावे ना ना ई सब हमरा से ना होई। जा ये रखनु हम कहतनी झाड़ फूक करावेला तोहर मन भटकता फोपी फुकवावेला। अच्छा ठीक बा चल इहो क के देख ली। बाबा केने दाबी? अरे बाप रे बाप चला बड़ी जोर से दुखाता बुझाता ऐसे ना निकली। एगो काम कर तेल लगा के आ कस के हम चाव देख कैसे फाट के निकलता। बहिना और बड़ी डोर लगता सुनो तारू कोई हमरे इज्जत के हानि ना होई। चुप झुलन बहू हम ओई बरा से ही सोचतानी। ऐसा लगे नाती कस के दबाओ ना कि निकल जाओ। अरे झुलन बा तू बेकारे चिंता कर ले बड़ू ई तो देह दबो आवत है। बचिया सा तोरी देह में दर्द हो गेला क उहे जातु आवत रहनी है। बचिया सा तोहनी के बताओ तोहनी के कौन परेशानी बा। बैठा लो मन बैठा। बाबा न एकर मरद एकरा में सटता न एकरा लइका होखता। बच्ची तू तनको चिंता मत कर तू एकदम सही जगह पर आ गेल बारू। आवले लोग यहाँ पाठी बन के हम यहाँ से भेजी ले गाभिन कह के काहे कि हमरे नाम है गाभिन बाबा। बच्ची मुँह खोला मुँह खोला। बच्ची मुँह खोला तू पीला। बाबा हम काहे पी हमरा भतार में कोनो कमी नहीं खे। ए पीना ल कथी नाखरा बनैले बारू ई कोनो जहर ह ई ह बाबा के बूटी आ पीबू तब नु खटिया टूटी। बाबा इनका का हो गल जे बेहोश हो गईली। ए बच्ची तोनको तू चिंता मत करो एकरा के बड़का चुड़ैल धइले बा आधा घंटा में ठीक हो जाई। हम एकरा के गाछ में लेके ठोकतानी तोले तू टहला। ठीक बा बाबा हम जाता नहीं। चला उठावा ले चल मचान पर भोग लगाओ जाओ। उठाओ उठाओ। मालती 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 बैगन मलतियो ए मलतियो मलतिया रे मलतियो ए मलती अबे साले मलतिया रे ये झूलन बाबूआ चलो जल्दी बड़ा इमरजेंसी बा। बाग भौजी तोरा का इमरजेंसी बा? इमरजेंसी तो बा हमारा हमर मौगी हमरा के चोर के भागल नहीं है। नहीं ए बाबूआ भागल नहीं खे उ गोविंद बाबा के लगे बिया। का बात करता रू उ साला तो बड़ा मौगा बा हमरा मेहरारू के खराब कर दे। हां ए बाबूआ मामला गंभीर बा थाना में फोन कर लो चलो जल्दी। हम फोन कर देता नहीं हमने से पहले पुलिस पहुंच गई।
अरे बाप रे बाप, पहले पहले मिलल बा माल, मन करो तो कच कचा के काट लिए करगा। तुझे भोग लगाने की कसम खाई है, कसम खाई है। बाबा हमको भी दीवाने की वादा निभाइए निभाइए। बाबा जल्दी जल्दी भोग लगाई ना, तो कहीं तो हम लगा देता नहीं। चुप साला मनोल, हमरा से पहले तू मरबे लो, पहले हम करब गोल, ओकरा बाद में तू फरिए हो। ठीक बा बाबा, ठीक बा। गाभिन बाबा की जय, गाभिन बाबा की जय, गाभिन बाबा की जय। पुलिस बाबा की जय, पुलिस बाबा की जय, पुलिस बाबा रे बहन गाभिन बाबा, ढेर दिन से हमरा के दौड़ैले, वो यहाँ के पकड़ैले, औरत के बलात्कार करत में। ठीक कहो तनी सर, हमारा क्षेत्र में इतना दुगलई कइले बा कि हम इंस्पेक्टर से घट के हवलदार। राकेश जी, ई सरवा हमर नौकरी खा जाए ठीक रहल, लेकिन हमरा मेहरारू के गहना गुड़िया चोली तहाद लेके भाग गई। हमर मेहरारू सतुआ बांध के खोजत है, डरे घर ना जाइला, मुजरिम डरे सुतिला। अरे देखिए, हमारे रहते हुए ऐसा हो सकता है कि किसी की बहन बेटी का इज्जत लूट जाए। हमारे आदरणीय काफी लाने नहीं कइले बड़ा। उठाइए इसको, कुछ नहीं हुआ है, आधा एक घंटा में होश चला आएगा। तब तक इन लोगों को मार कर गांड से लाल पानी निकालते हैं हम। मुंह का देख लो, मारो साला को। मार।